काबर? झूम के करो ग जयकारी, नइ आवय ये मौका अउ काली। अउ जइसे ऊपर वाले दिही गारी वो, अउ ये दे दे, अउ नइ ते ऊपर वाले दिही गारी गा, अउ ये भैया। काबर आज राम सत्ता होवत दाई हो छट्ठी पावन पर्व में, त यहाँ तो 12-1 के बजत ले जागत हो। अउ आज के आड़ काली कोनो अइसने एकर एक आध झन मन आके 1 बजे रात को थपटी पिटत रही नहीं, ये मंच करा या पाकुरभाट में बइठका सकला जाय, कही दुख कही, काली भारती भैया घर, अउ मनीष के गुड्डी हे त राम सत्ता में ते नी गे, त थपटी पिटे ला, आज बजात हस कहिके। त निवेदन आज एक मौका हे, सबो झन ले भाई, अउ दे ताली दीदी, दे ताली। दे ताली राम, दे ताली राम, दे ताली। दे ताली राम, दे ताली राम, दे ताली। लगे सबके दरबार का बोले, दीवानी खाली। झूम के करे जयकारी, आवय ऊपर वाले दिही गारी, ऊपर वाले दिही गारी। काबर कथे ना सत्संग म नहाय बर जेकर मन ह चंगा नइ हे, त ओला तारे बर तो वो ए दुनिया म कोनो गंगा नइ हे, कथे सियाराम। काबर जे राम भजन में बइठथे कथे, वो भोकवा नइ होय, जे बन ताली बजाथे कथे दाई हो जोरदार, ओला जीवन में लोकवा नइ होय, कथे सियाराम। निवेदन अंतिम बेला हे भाई, अउ दे ताली दीदी, दे ताली। गाड़ा गाड़ा जोहार, मातुला गाड़ा गाड़ा जोहार। गाड़ा गाड़ा जोहार, मातुला गाड़ा गाड़ा जोहार। दुनिया के देवता तोला, सबला सिखाथे। दुनिया के देवता तोला, सबला सिखाथे। संत ज्ञानी करेगा जोहार। काबर दाई हो, 84 लाख योनि ला भुगते के बाद में मानुष तन ला पाहन, अउ ये तन रूपी पिंजरा ले सुआ कब उड़ा देही, कोई भरोसा नइ हे। काबर आज चलती के नाम गाड़ी सियाराम, कृपा करथे, आज तन रूपी पिंजरा ले सुआ उड़ा के दोबारा वापस नइ आय। कतको ते पितर तिहार के दिन बरा सोहारी छानी म छीत छीत के घलो बलाबे ना, ये तन ह वापिस आने वाला नइ हे। तब तो कहे रे, जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, अरे हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया, क्या कसर रह जाता है इस जिंदगी में सियाराम, जो मरने के बाद जलाती है ये दुनिया, कथे सियाराम। काबर राम राम कहत हन उही संग में जाही, जतिक धन दौलत रुपया पैसा हे, नीचे छूट जाही, कोनो साथ जाने वाला नइ हे। काबर पुत्र के साथ अग्निदान तक, नारी के साथ मकान तक, परिवार के साथ मात्र आज सुघर शमशान तक, लेकिन एके झन हे गोस्वामी तुलसीदास जी महाराज, भगवान राम के नाम लेगही सीधा बैकुंठ धाम तक, कहे सियाराम। पर कथे ना, प्यास लगती है तो पनघट की याद आती है, और लाज लगती है तो घूंघट की याद आती है। कैसी बेहया सी है ये जिंदगी सियाराम, जब उम्र घटती है तब मरघट की याद आती है, कथे सियाराम। अंतिम बेला में, अउ दे ताली दीदी, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली। उठा के जयकारा बोलो, हाथ उठा के जयकारा बोलो, जयकारा बोलो रे, जयकारा बोलो। आदरणीय हमर मनीष भैया के सुघर फरमाइश एक पंथी गीत होना हे। हव, तो सुघर वइसे अब वो छट्ठी ला बिकट नाचे कि मैं सोहर मंगल बर नइ बलाहूं कि नाचे रहिथे वो। हव, वो डहन बड़ जान ले। हव, वो डहन मनात रहे कि मैं लइका ल झुलाए बर नइ बलाओं। हव, अउ झुलाए रहे तो एकर। कइसे मनीष भैया? हव, आधा रात घलो होगे गा, नानचुन लइका ल कहाँ ले वो करना। आवन, सुघर पंथी गीत के प्रस्तुति के साथ अंतिम विदा बोलहूँ आप सबसे। जे नाचना हे, नाच सकथो भाई, अपन अपन जगह में। हव, सबो ल निवेदन हे। बोले संत गुरु घासीदास बाबा की। जय हो। मोरे अंगना।